के बात है? तेरा महीना तो पूरा हो लिया, कद देगा पैसे? भाई, मैं के नाट्या हूँ पैसे नै, अर मजबूरी में आदमी पै ना दिए जांदे। तन्नै बेरा है, मेरी घरआली कितनी बीमार हो रही। जब वा ठीक होवै तो मैं तेरे पैसे किमें न किमें जोटा मारूंगा। तेरा छोरा बीमार होया था, वो भी मर गया। ईब तेरी घरआली बीमार सै, या भी मर जाएगी। मन्नै ठेका ले रखा के? मन्नै पीसे चाहिए नरसिंह। तो भाई, नू क्यों बोलण लाग रह्या है, मर जाएंगे? मेरे तो पहले ए भगवान गैल पड़ रह्या है। फिर मैं के करूं भाई, गैल पड़ रह्या तो? तेरे हाथ जोड़ के दूंगा, एक एक रुपया दूंगा तेरा। अरे जिब तो मेरे पाँव पकड़ै था, हाथ जोड़ै था, पैसे दे दे भाई खिन्नू। तो मैं तो आज भी हाथ जोड़ण लाग रह्या। कह दी ना, तेरा एक एक रुपया चुकाऊंगा, मन्नै बस थोड़ा सा टाइम और दे दे। अरे मन्नै तेरे तै कम से कम पांच टाइम दे लिए, मैं तेरे गेल गेल हांडी जांगा। मन्नै यो एक काम सै, और काम ए कोनी मन्नै। भाई, ठीक है तू, मेरे तो ये बीमारी घर नै खाण लाग रही। ना तो कौन आदमी इसा होगा जो कर्जे के बदले अपनी बेइज्जती करावे। बेइज्जती मेरी भी हो है, दूसरे गाम तै चाल के आया सूं मैं, तेल बळै सै मेरा, फ्री में कोनी आंदी गाड़ी आड़ै। चाहे तेरा घर बेच, चाहे प्लाट बेच, चाहे पूरा परिवार नै बेच दे, मन्नै मेरे पीसे चाहिए। किसी बात करे है भाई, मेरे पै तन्नै बेरा है कि ये छोटा सा घर सै, इसनै बेच दूंगा तो मेरे बालक कित रहवेंगे? अर नू बेरा मेरे सिवासण छोरी, कित राखूंगा इसनै? तन्नै छोरी की टेंशन है, तेरी छोरी मेरे छोरे के ब्याह दे, सारा कर्जा माफ हो जाएगा, तन्नै देणा भी कोनी पड़ेगा। खिन्नू, जबान नै उरे राख लिए। गरीब सूं ना, इसका मतलब नू मन्नै समझै मैं कमजोर सूं। चुप सूं ना, तो नू सूं अक मन्नै तेरे पै कर्जा ले राख्या है। जै कर्जा नहीं ले राख्या हो, अर या बात सुण ल्यूं, नाड़ तार दूंगा इब ताईं। समझ में नहीं आवै किस ओड़ काटी है। आंगल नीचे नै कर ले, बढ़िया रहेगा, आंख ना काढे। इब्बे पैसे गिण दे, इब्बे चला जांगा मैं। के बात होगी? तू मांगण लाग रह्या, थोड़ा सा टाइम दे दे, तेरे सारे पाई पाई चुका दूंगा। कितना टाइम? कितना के? दो एक महीने और दे दे मन्नै बस, मैं किमें भी करके लौटा दूंगा तेरे। 2 महीने नहीं, सिर्फ तन्नै 10 दिन दूं हूँ, 10 दिन में मेरे पैसे आने चाहिए। दे दूंगा। इब भी मांगूं, मन्नै 2 ही महीना का टाइम दे दे, 10 दिन में कित तै तारूंगा? मैं टेम दे दे के तो छिक लिया, अर पैसे आने चाहिए 10 दिन में, बस बता दी सै तेरे तै। ठीक है लोग, गरीब का कोई साथी कोनी। अर कौन बात कह गया, तेरा कर्जा उतर जाएगा, छोरी नै ब्याह दे। हे भगवान, जै किते सुणता हो तो या गरीबी किसे तै मत दिए। हाँ बेटा, टाइम हो गया, चल रोटी खावांगे। हार गई होगी तू भी। तन्नै के लागै है, यो सब देखे पीछे रोटी खाई जांगी? रोटी तो खाणी ही पड़ेंगी, ना तो काम क्यूकर करांगे? बाबू, काम तो सारी उम्र नू ए चालेगा, पर मैं तेरे तै एक बात कहणा चाहूँ। हाँ, बोल बेटा, के कहवै? बाबू, ब्याह तो तन्नै मेरा एक दिन करणा ही है, तो इस खिन्नू के छोरे गेल कर दे, कम तै कम तेरा कर्जा तो माफ हो जाएगा। ए बेटा, के बोलण लाग रही? सही बोलूं बाबू मैं, देखिए तेरी आंख्यां में आंसू, ये मेरे पै देखे ना जांदे। तेरी रोज रोज नू बेइज्जती मेरे पै सहन ना हुंदी बाबू। ये तो बेटा ऊं आ गए थे, तन्नै बेरा है ना। तू किसनै भुलाण लाग रह्या है? मैं वा छोरी कोनी जो छोटी सी खेलदी हांड्या करदी, बड्डी हो रही हूँ, मन्नै सारा दुख दर्द दिखै तेरा। बेटा, माफ कर दिए बोल। ना बाबू, हाथ ना जोड़ मेरे आगे तू, पर यो फैसला तो तन्नै करणा ही पड़ेगा। ठीक सै, चल रोटी खा ले, घर बैठ के बात करांगे। तेरी बात पूछा, चल रोटी खा ले, आजा। टंकी भी कती ए खराब होगी, सारा चून बाहर बगावै सै। थोड़ा बहुत चून बाहर का पीस देंदे, गुजारा हो जाया करदा। इब इस चून का भी कड़े तै भुगतान करां अगल्यां का। यो न्यू क्यूकर कोळे धोरै आके बैठ गया? के बात होगी इसी? चलो इसनै पूछूं, के हो गया इनकै? के बात होगी? के होवै था भागवान? तो रोवो क्यूँ हो फेर तम? रोज की बात तो बताओ। रोज की वही बात। और आज तो हद ए होगी। खिंडू आया था, काम करूँ था उठै। के कह था फिर? आज तो उसने हद ए करके दिखा दी। पहले तो आंदे लात मारी, फिर न्यू कह चढ़ी वो, "अक तेरा सारा कर्जा उतर जाएगा, तेरी छोरी नै मेरे छोरे कै ब्याह दे।" न्यू क्यूकर ब्याह दे छोरी नै? कर्जा ए तो ले राख्या सै, दे देंगे रुपये उसके। स्याणी, मन्नै न्यू बता ले, कर्जा तो देश ले। हाँ, ठीक सै भाई, आज म्हारे माड़े दिन सैं, थोड़े लेट हो गए तो कर्जा चुकावांगे। इसका मतलब यो थोड़ा है अक अपने बालकां नै बेच दे। उननै तो न्यू सोच राखी है कि गरीब कै इज्जत ए कोन्या हो। और बड़ी बात कह के चल्या गया कि अपणी भाण बेटियां खातर भी इनकी या ए सोच सै के। स्याणा, या मजबूरी है अर इसका फायदा उठाण लाग रहे। समझूं मैं कि भगवान भी तो गरीब का ए दुश्मन है ना। एक वो रिंगटा दिया था, उसके बीमारी खातर घर की जमीन थी, वो बिकगी, कर्जा भी हो गया। आज स्याणी, नौबत या आगी, छोरी भी बिकण लाग रही। बस ना रो, बेरा कोनी भगवान कितनी परीक्षा लेगा म्हारी। अपने कर्म देख, कर्जा भी होया, जमीन भी गई, छोरा भी ना बचे। वो अपणे मांगत मांगे था, आँख उघा के चल्या गया। अर ये आपां नै भुगतने सैं अपणे कर्म। और रोणा तो चित आ रहा है। मधु नै ये सारी चीज सुण ली उठै। मधु नै सुण ली? बेरा मधु के बोली, बोले, "बाबू, तन्नै ब्याहणी सूं ए, क्यूँ ना तू इसकै ब्याह दे, तेरा कर्जा तो उतर जाएगा।" आज मेरी किस्मत देख, के करवा दी मेरे पे। स्याणा, अपणी बेटी बहुत समझदार है और उसनै ये बात सुणी है जब यो फैसला लिया है, बाप का सारा कर्जा उतर जाएगा और वो भी किमे दो आने कमाओ हो, मैं बीमार रहूं, ये मेरे पै लाग जाए। जाए तो और बड़ा त्याग देण लाग रही है वा। ना मेरी फूल जिसी छोरी है। के करां, सब कर्मां के खेल हैं। चुप हो जा, और बीमार हो जाएगी। और मैं तो लीली छतरी आले तै भी या ए कहूँ, जै किसे तै गरीबी दे ले, तो उस तै बेटी मतना दी। आच्छे दाव मार दे ना मात। नींद आ जाएगी तन्नै। हाँ, तो जागता रहा तो डग डग हांडूंगा, फिर ऊँ गाल बकोगे। हाँ, गाल तै तन्नै डर लाग्गै सै, हाँ? और? हाँ बेटा। मैं न्यू सोचूं थी, और तू घर नै तो रहवै है, मैं छोटा मोटा देख ले तू भी काम है, टाइम पास हो जाए है तेरा। देख्या था, वो सीरी नहीं राख राख्या है। रुपये फालतू मांगा था, न्यू बोला इस साल है ना 20,000 रुपये बढ़ा दियो। इतने रुपये? ए, बाबू ने सर पर चढ़ा राखे हैं सारे। तेरे बाबू के बस की कुछ नहीं। ठीक। क्या हो गया? सुनो। होता के? बाबू भी सोण नहीं देना। जद भी मैं हाथ मरवाऊंगा ना, जद बीच में आओगा। आप ऐसे बेटा कर देते हैं। के करां, मजबूर। एक खुशखबरी तेरे खातर। खुशखबरी? के खुशखबरी है भाई, पूछ भी ले। दो दिन पाछै तेरा ब्याह है, बरियात लेके जाऊंगा, या सै खुशखबरी। किसी बात करण लाग रहा बाबू, न्यू कद तै ब्याह होण लग गए? बता माँ। ठीक है, म्हारे तै बूझे तने, अरे कौन सै, कित की सै? तो ये बता दी रे, नरसिंह की छोरी सै, जो 5 लाख रुपये दे रखे, वो 5 लाख तो देंदा कोन्या। फिर अपनी छोरी ने बेचा वो 5 लाख में, हैं? अरे उनने देख अर हमने देख, के सौदेबाजी कर का हो तू? शर्म आवै तने? वा भी छोड़ ना माँ, उसका क्या हड पाट्या? फ्री में छोरी ब्याही गई। हाँ। तो क्या दिक्कत सै, अपने पूरे हो जाएंगे पैसे। क्या में पूरे हो जाएंगे? दहेज लेकर ब्याह करना था, तू तो देकर करण लाग रहा है। क्यों मेरी इज्जत पर माटी फिरवाओ है? लोग के कहेंगे कि छोरे में किमे न किमे कमी थी। चार रिश्ते आ लिए तेरे, जिबे टाला हो जा सै। अरे किसे ढाल तो ब्याहूं तने, के दिक्कत आ रही सै? फिर नुए ब्याह करना था ना बाबू, तो रुपये मन्ने दे दिया, अपनी पसंद की ले आऊंगा। नू बता दे, वो माटी का के करेगा? अरे रुपये काम तो आवेंगे कोई किमे ना किमे। रुपये लिए तो जांदे कोन्या, पहले तो फाइनेंसर बन गया। अरे थारे दिमाग में देंदे कोन्या, तड़का और कोई खा जाएगा, काहे के ब्याह कराओगा बाबू मेरे? थारे दिमाग में फतूर बड़या सै, वो छोरी भी देगा और पैसे भी देगा और बोल। अब फितूर क्या नाम का फितूर तो, अरे हमने देखे हैं उनकी औकात सै, हैं? मेरे छोरे ने तो क्यों गिरवी धरण लग रहा उनका, है? मैं ब्याह नहीं करूंगा माँ, पहले बता के जाऊं, समझा लिए। ना बेटा, होण भी कोन्या दूं। कहूं सूं ना, वो कर लिए। क्या ती कर ले? तैयारी कर लिए तेरी, फालतू बोल रहा है ना तू। क्यों नहीं बोलूं? मेरे छोरे के सवाल सै जिंदगी का, और मैं भी ना बोलूं, हैं? थप्पड़ के लिए जी जागा तेरा, कानून लगाना यार है। मेरे छोरे का हाथ उठ गया तो अच्छी बात ना होगी, रहण दे तू। हाँ, ठा होगी। अरे मन्ने कह दी ना। ब्याह में ना देख, समझौते नहीं होया, सौदेबाजी नहीं होया करती। अरे उसकी जिंदगी सै, अपने तरीके से जिएगा वो। यो खिन्नू का फैसला है, खिन्नू चाहोगा ना वो होगा। कुत्ते मुत्ते इसे फैसले पे। एक बात बताऊं तने, पंचायत करके ना अपने रपिये कढ़वा ले। इस छोरे की सौदाबाजी में ना करे तू। अरे पगड़ी ना है ना, नुआ धरे धरे हांडेगा। मेरी पगड़ी तो छोड़ दे तू, तेरे छोरे लखण देखे तने। ईब तो पहले 2 साल पहले ब्याह हो जा रे, यो ठीक ढंग तै चाल रहा तो। मैं मेरे छोरे ने कंवारा राख लूंगी, जब मन्ने वो पित्तल बनाना पड़ियो, पर उस घर की छोरी मेरे घर में बहू बनकर ही आओगी। मेरा यो फैसला है, सुन लिया? मेरा भी फैसला यो तो, उसे घर की छोरी आओगी और गेल गेल पीसे भी आओगे, ठीक है? चौधरी साहब, यो के करो सो? ये तौलिया धरण की मैं जरूरत कोनी पाया मैं। चौधरी साहब, थमने बेरा, छोरा था, वो राम ने प्यारा हो गया। इब तो मेरी यह है जिंदगी। हाथ जोड़ के प्रार्थना करूं, इसने कदे दुख में ना पाण दियो। चौधरी, हाथ जोड़ने की किमे जरूरत कोन्या। बहू बना के को ले जांदा, बेटी बना के ले जाऊं। मेरी तरफ तो नौ हाथ की सोड़ में सो। काम तो मेरी बेटी ने सारा आवे जी, अर जे किमे काम ना भी आवे तो चौधरण कह के करवा लियो, बालक सै। ना ना चौधरण, इसी नौबत तो आवे ही कोनी। घर में दो दो नौकरानी लाग रही हैं, और बाकी बच्चा का वो मैं कर लूंगी। ये बेटी तो कौन काम करावे है? यो तो थारा बड़कपन है जी। ठीक हो जी, चालां। चल बेटा। दाऊ रहिए लाडो, हैं? आज। अरे भागवान, माड़ी मोटी शर्म आवे सै, कोनी आंदी तने? मन्ने के कर दिया? किसे टाइम घरां बड़ लिया कर, डांगरां में, घेर में, गोस्यां में, खेतवां में, तेरा आड़े जी लाग्या रहे है। कोई दूसरा आदमी है करने वाला जो किसी के भरोसे छोड़ के घर में बैठ जाऊं? ये पानी आ रहा था, अरे पानी तो भरण आई थी। तने या तो बात समझाऊं मैं, दूसरा आदमी कोन्या, नू भी देख लिया कर, रोटी का टेम हो रहा, टिक्कड़ घाल दूं। तो यो पानी ना घालूं? फूक दे ना पानी ने, बता, पाछो हो जा रही हो काम। नू बेरा आदमी ने 1 घंटा हो गया घरां बाट देखदे, सरक लियो आगन है। सर क्या करे, थोड़ा काम करके आ, तेरे तो काम में बरकत कोन, दो धेले की भी। कै बजे आई थी बताइए, लखाऊ उल्लू की ढाल बता। सोच कै बजे आई थी तू? बोल लो ना, बोल लो, जितना बोलना के है। बोलना होता तेरा, एक कान में सुना, दूसरा में काढ दे। माड़ी मोटी शर्म लिहाज है कोनी ने। ठीक सै तो बना के खा लो, जाओ। देख, मैं न्यू कहूँ, क्यों खामखा दिमाग खराब करे सै, पहले मेरा बीपी हाई हो रहा, भूखा मरता का। बीपी हाई हो रहा है। आगन सरक ले, रोटी घाल दे। कर लोगे, कर लोगे के प्यार तै बात, नू बता दो, है थारे दिमाग में सद्बुद्धि? अक लुगाई तै क्यूकर बात करा करे? तेरे धोरै टाइम है, बैठे मेरे धोरै कुआं, बतलाओ प्यार की, हैं? टोह-टोह के ल्याणी पड़े सै तू, कदे पड़ोसियां बैठ जा सै, कदे बड़ा काका घर चली जा सै। इतना टाइम है मेरे धोरै, यो घर का टाइम, घर का काम मेरे पै सपड़ता कोनी, हैं? काम मत समड़ेगा क्यूकर, तेरे काम में बरकत है कोनी, जिब समड़ेगा काम तो बता, सै बरकत है? कै बजे आई थी आड़ै घेर में, बताइए एक बारी। शुक्र राम नै मेरी सासू पहले ही ठा ली, ना तो सासू तै भी भुंडा। मैं तो न्यू कहूँ भगवान तै, हे भगवान, मेरी सासू नै ठा ले, मैं न्यू कहूँ घर में सुख शांति बनी रही स्याणी। मेरी माँ तै किमे कहण की जरूरत कोनी, बताण लाग रही हूँ थारे तै। अरे थम मन्नै एक बात बताओ, छोड़ो ये बातें, तेरी माँ तै कहण की कड़ै हिम्मत सै मेरी, थानेदार बरगी, मन्नै तो डर बहुत घणा लागै सै तेरी माँ तै। तो चुप हो जाओगे इब? नू भी बेरा है तमने खाण के अलावा कि आस पड़ोस में के चल रहा है। स्याणी तू रोटी घाल दे, पड़ोस की पाछै बतला लेंगे। के हो गया पड़ोस में, बता के हो रहा है, ना कोई मरया ना जिया, ठीक सै, सुख शांति सै। मरा जिया तो कोनी। थम नू बताओ, यो खिन्नू ताऊ सोनू का ब्याह कर लाया चुपक देसी, अर थारे तै बताया भी कोनी, थारे तै के गाम में किसे तै भी कोनी पता चला। मैं बताऊं तन्नै, ये धाप के लिच्चड़ आदमी, ये किसे भी टेम कुछ भी कर सके हैं, इनके चक्कर में ना पड़े तू। मैं तो मरदे मरो, जिंदे जीओ, हमने के लेणा सुसरा, तो बता। मैं तो नहीं पड़ती, लेकिन मन्नै तो नू सुनी है कि जो छोरी का बाप है ना, उस पर तो पैसे लेने थे इन्होंने, और उस पर बेचारे पर पीसे पुगे नहीं, और तो छोरी दे दी उनने। ओ तेरा नाश जा तेरा, मैं न्यू कहूँ रै, ब्याज के चिच्चड़ आदमी देखे, इन तै तले तले नाश जागा इनका, कदे न कदे देख लिए तू। वंश बेल कोन चाल्या करे इसे आदमी, जो दूसरा धन खावे, दूसरा की बाहण बेटी न तके, देख लिए तू। बस मैं तो नू चाहूँ, जो मर्जी होया हो, छोरी नै ठीक ठाक राखे। जे उस बहू के किमे दिक्कत होवेगी ना, खामखा जी बळेगा और कुछ नहीं। ठीक ना, ठीक के रखेंगे, घर की सदस्य सै वा, हैं? चल स्याणी, मैं न्यू कहूँ, जो ड्राम चल, भर जाएगा। चलिए। घाल दे। तन्ने खाण के अलावा किमे नहीं सूझदा, चल आगे नै। मैं न्यू कहूँ थोड़ा हिसाब तै बतला लिया कर मेरे गेल, तू ना दिमाग खराब करया कर। चलूं हूँ मैं, लेकिन थारे समझ में आया है किमे? के बात है? के होगा जी? तेरा बाप पटवारी था, पटवारखाना में लाग रहा था के? के बात होगी, आप नू क्यां तै बोलण लाग रहे? तो जज की छोरी तू, हैं? होया के? मजदूर की है, समझ गई? थारा काम दिहाड़ी करना है। नीचे पड़ ले मेरे बेड तै, नीचे पड़। और दोबारा मेरे कमरे में बड़े नै सोच समझ के बड़िए, और मेरे बेड पे बैठी ना पा जाइए। अरे चादर ठा दो। कमरा मेरा भी तो है। अरे तू इन्हें चादर ठा, बैठण जोगी भी कोन छोड़ी। बेशरम। अरे धंधा आले रपिये नहीं पाटे, तो छोरी आगे कर दी। या औकात रख दी मेरी। थारा तो बेरा नहीं, लोग मेरे कानी बेरा नहीं किस नजर तै देखेंगे भी। तस्कर बना दिया। चादर ठा के धो दे। जी नू क्यों करो आप? इब तो अपना ब्याह भी हो गया, पत्नी हूँ मैं आपकी, थोड़ी बहुत तो इज्जत कर लो मेरी। ब्याह हो गया? बेची है तेरे बाप ने और हमने खरीदी है। पत्नी कोन तू, दिहाड़ी आली तै बंधुआ मजदूर बनी है आज, समझ गई? और मन्नै इसा ढंग लागे है, मेरी माँ ने तेरे तै तेरा कमरा दिखाया कोन्या। काम तै न्यारा तेरा कुछ नहीं है इस घर में। दिमाग में बिठा लिए या बात। निकल। समझ में तेरा इब भी कोनी आई दिखे। चादर ठा के लेके जा। और धो के बिछाइए। सब बेड़। के अदला बदली करे है पद्या की? तू तो बोला ए ना मेरे तै। रोटी घाल दे चाल के ना, जा। जी तो इसा कर रहा है, रोटियां में ना जहर मिला के ना तन्ने दे दूं, तन्ने इसे काम कर रखे सै, ठीक? तू इसा के काम कर दिया, इस तरह क्यों बोल रहा है भड़क के ना? प्यार तै बोल। प्यार तै बोलूं तेरे तै? इसे काम कर रहा है ना, तो प्यार तै कहता ना, तो तेरे टूक है ना, मुंह में दे लूं है। के काम कर दिया, बताइए इसा। घणा भोला ना बने, तन्ने सारा बेरा है, तन्ने के कर रखे, के नहीं करे। अरे एक छोरा था मेरा, कड़ै फूक दिया तन्ने ठा के ना वो है, उसते तो बढ़िया ना घेटी में गूठा देकर मार दे इसने। इस बात का तो मन्ने भी बेरा सै, छोरा एक ए है, 100 कोन्या अपने। तन्ने बेरा ना, 5 लाख काढने हैं अगले तै, वो की ढाल लिकड़ेंगे, बताऊं तन्ने? क्यूकर लिकड़ेंगे? के घूंटी प्या दी और के इब तू हमने प्यावेगा? 1 लाख रुपया मांगूंगा नरसिंह पै, 1 लाख रुपया देगा, 2 मांगूंगा, 2 देगा। वो क्यों देगा? इसकी छोरी ने भी जीना हराम कर दूंगा इसका, पैसे सारे लिकड़ आवेंगे अपने। तू? ये देखा है। तू जीना हराम करेगा? जीना हराम तो इब तन्ने म्हारा कर रख्या सै, ठीक है? या बंदड़ी घर में बैठा के ने। अरे कहना मैं नू चाहूँ, चाहे तू इसने छेत, चाहे मार, चाहे कूट, जितना तंग करेगी ना उतना ही ठीक। समझ जाई तू। तेरे हो के रहा है, मेरे समझ में नहीं तू। अरे तेरा परथा करवा दिया। पहला तो तू नू कह था, अक ना, हो जान दो इस परथे ना, हो जान दो इस परथे ना, अर इब। तेरा दिमाग पैदल है और ज्ञान कोन्या ना, तो मेरे पे ट्यूशन बांध लिया आधे घंटे, बढ़िया रहेगी। तू घणा मन्ना बोल। अरे नहीं, ये पकोड़े मन्ना तारे बातां के, जो साफ सै ना बात, वा बता दे। साफ बता दी रे, इतना तंग कर कि उसका बाप मजबूर हो जाए पैसे देने। और 5 लाख कोन्या, 7 मांगांगे, 8, उतने देगा वो, चाहे अपनी खाल बेच के ल्याओ, ल्या होगा पैसे। इसका मतलब तेरा तो यो ड्रामा करया है तो, हैं, रुपये काढण ती। समझ गई बे। इब तो मैं समझ गई। अरे, इब तो तू मेरे ऊपर छोड़ दे, मन्ने वे रुपये क्यूकर कढवाणे हैं, अर इसकी के मन्ने रेल बनाणी सै। बस तो मैं भी नू ही चाहूँ हूँ। ठीक सै, चल, इब तन्ने रोटी के तन्ने पकोड़े तार के खवाऊंगी, आजा। अरे, ताती बळे थी या चा, किमे तो सोच ले, शरमा ले माड़ा मोटा भाई। ताती बळा तो स्यामी खड़ी पावा, मोम की ढाल नी पिघल ज्या। अगली बार चा ल्याओ ना, आंगली डबो के देख लिए, जळा है कि नहीं। अरे बावळा भाई, चा में कौन आंगली डबोया करे, हैं? एक बात था, इस बोड़िया का हाथ बळ गया, पीसे तो तेरे लागेंगे। मेरे क्यों लागेंगे? सरकारी अस्पताल बतेरे हैं, जा आओगी। एक बात बताऊं सोनू तने, भगवान सब किमे देखे है, किसे बालक ने नू नहीं सताया करे। तने लागे है भगवान सब किमे देखे है, और वो पापां की सजा दे है, तो इसने भी किमे पाप करे होंगे, के बेरा उन्हें की सजा भुगतती हो, तो क्यों बीच में पड़ा है? देखे तो सब किमे भगवान, पर उसकी लाठी में आवाज कोनी, पड़ेगी ना, जब सारा न्याय कर देगा। थारा कितना एक कर दिया? कुणबा मर गया कोटां में का दाणे चोरदा, पंचायत में कदे खड़े होण जोगे कोनी रहे, बुढ़ले जा लिए, ये तो पंचायती पाका है, हाँ? एक बात बताऊं तने, हम पंचायत में चाहे खड़े होण जोगे हाँ या ना हाँ, तो हमने किस नाम तै जाणे गाम में, बेरा है? हमने किसे तै जाण द्यो? खिन्नू लिचड़, तेरा बाबू लिचड़ गया सारा गाम। अरे लिचड़ तो आपे हो जा है, किसे तै किमे खुआ दे, उल्टा दिया नहीं जा, मांगण चला जा तो लिचड़ है, हैं? अरे खुआना ना हुंदा यो, खून चूसना होवे है। अरे 2 रुपये सैकड़ा ने ब्याज नहीं दिया करें पीछे। बुढ़ले कासण तो छुटे कोन धर पे, लिचड़ लग गए यही भी। नाम खुदे धरे हैं। यो तो मैं जद कोनी बोलता, मखा कुणबे की बात सै, खामखा बदनामी खुद की होगी। कुणबे की बात सै जिबे चुप बैठा हूँ मैं। जिन कासणा की तू बात करे है ना, के थारे गहने धरे हैं, गहने कोन धरे मैं। तेरे बाप दादा ती है ना, तेरा दादा ती मांगे दिए थे, थारा ग्राउंड में तंबू लाग रहा था, नए नए साहूकार होए हो, ज्यादा बात आवे, छोड़ इन बातां ने तो। अरे वे किल्ले भी म्हारे ते दिए थे, जिन पर थारी साहूकारी चाल रही थी, समझ गया? अगला में किमे था आदम। क्यों गड़े मुर्दे उखाड़े है? नू बता दे, उनका ब्याह रामफल का छोरी का, कन्यादान घालण चालेगा कि न्यू जी में क्या होगा? के कन्यादान कराऊंगा? रुपये लेके जा रहा है मेरा बाप पे, जा कह दिए, देणे उसने भी कोन्या, छोरी के नाम तै लिख देगा। अरे लिचड़, आड़े भी लिचड़पणा कर दिया। ब्याह तो छोरी का, पीसे मांगो थाम उसका बाबू के, माड़ी मोटी शर्म कर लिया करो। है क्यों डूब के मरना हो रहे हो? बाबू बेटा नाम खराब चाल पड़ूंगा सामने। तेरा सुहान थोड़ी ना सै। मन्ने शर्म आओगा, मैं बता दिया नहीं कि म्हारे कुणबा में पड़ो थाम। हाँ, शर्म तेरे बाण का ब्याह में जद दिए थे सामान, जद कोनी आई लेंदे बड़ा करोड़ी। इन हाथां मेहंदी लाग रही है के? हैं? की ढाल नू झाड़ू काढे गई ना, तो सांझ ती काम ना होवे। घर में भी भतेरे काम पड़े सै। अच्छा, बटेवनी बनकर ना रहे, के भी संगर मगर का नू सोचा, मैं आड़े की बहू सूं। बहू कोन्या, तू डैण सै जो म्हारे घर में आगी। माँ, किसी बावली बात करे तू, बहू तो हूँ ही मैं। तू? यो सपना सै तेरा। अरे इन्हें ना भीतर में तो काढ दे, अर ना काढेगी ना तो मन्ने काढणी आवे सै। समझ में आई? माँ, के बात होगी? तू नू क्यां तै बोले है? मैं नू बोलूं? अरे तन्ने तो मेरा रूप ही देखा कड़े है। दिखाऊंगी ना जब बेरा लगेगा। अर बात सुन ले, ये सारे थान एक से होने चाहिए, समझ में आगी? यो कचकड़ माच रहा ना, इन्हें सारे ने समेटे ही तो बाहर तो माटी का ढेर पड़ा है, ल्याकर आड़े गेर, इन्हें समतल कर। अर एक भी डांगर के तले चोथ पाया गया ना, तो उस चोथ के मैं तेरा मुंह डबो दूंगी, समझ में आई? माँ, करण तो लाग रही हूँ मैं काम, अरे धीरे धीरे होगा, एकदम थोड़ी होगा। धीरे धीरे, धीरे धीरे होगा। के? जल रहा है? और फूक दूंगी, समझ में आई? ये ड्रामे ना, ये ड्रामे मेरे घर में ना चले, तो अपने घर में और की परी होगी, पर मेरे घर में कोन्या, समझ में आई? समझ में आगी के? ना तू मेरा पसंद और ना तू मेरे छोरे का पसंद। मैं मानू हूँ कि मेरे खसमड़े ने यो फैसला ले लिया, तू आड़ा आगी, तेरे कर्म, पर तन्ने म्हारे फोड़ दिए। और बहुआं की ढाल रहण लाग रही, काम करण लाग रही, कमी के छोड़ू मैं, नू तो बता दो मने। अरे और बहू धन ल्यावे हैं, धन। और तू के ल्याई है हरामजादी? कुछ भी ना ल्याई, गुट्ठा टेक, एक टंगड़ी में तू भाज का आगी। शर्म ना आई तन्ने और तेरे खानदान ने? अरे 5 लाख रुपये थम पहला ही म्हारे खा गए, हैं? इब नू बता दे, इब हमने खागी के माणस खाणी? और नू और बता, तन्ने अर तेरे परिवार ने के साजिश रच रखी है? के भीतर में जाल बना कर तू आड़ा आई है? अरे मैं ताले नुआ ना राखती, मन्ने साफ साफ नजर आन लाग रहा है। माँ। जिस दिन तेरा हाथ चढ़्या ना सबके में, तू लेकर ना फुर्र हो जाएगी। ना माँ, इसी कोनी मैं, अर किम्मे साजिश ना रच रखी हमने। चुप! बकवास नहीं, काम चाहिए मन्ने, काम, ठीक है? और तेरे बाप ने नू और कह दिए, नू और कह दिए तेरे बाप ने, रपिये तो मैं छोड़ूं कोन्या, ठीक है? जब घी सीधी आंगली तै ना लिकड़े ना, तो टेढ़ी मन्ने करनी आवे सै। समझ में आई? समझ में आई ना? और ये ड्रामे ना, ये हाथ के ड्रामे मेरे घर में ना चले। काम कर, ठीक है? चाहे ना, ये तसला लेकर ना भैंस के पीछे ना खड़ी हो जा। जब गोबर की इतनी सी भी छींट नीचे पड़गी ना, फिर तेरा वो हाल करूंगी, वो हाल करूंगी, तेरे समझ में नहीं आओगी। के देखे नू, हैं? खागी मन्ने? कसर रह रही है के मैं, हैं? अरे और बट्टा लाना तो ला दे। अरे गाम में थू थू करवा दी, थू थू करवा दी। अरे नामी ग्रामी लोग हम। अर तू, अरे वो अच्छे खानदान की म्हारे घर में आगी। माँ। शर्म ना आई के? तू मेरे ते कुछ तेरे ते कुछ ना कहूँ मैं, हैं? और किस ते कहूँ, हैं? अरे ब्याही तो तू खसमा खारी म्हारे है। और मैं पड़ोसियां ने कहूँगी जाकर ने, और बहुआं की सुने, और बहुआं की कहती हांडे तू, अक और बहुआं की ढाला मैं के नू करया, मन्ने नू करया, और बहू तो अच्छी सै, तेरे तो लाख गुणा। परे नै होइयो थोड़े से। माड़ी देर आंख लग गई थी, जगाए दिया तन्ने, कड़े धक्के खाण जा रही थी। सारे हाण उल्टी बात सूझे जाके तमने, किसे का मूड भी देख लिया करो, किसा हो रहा है। आज तो कति जमा आराम आराम तै बोले सै, बीपी लो हो रहा है के तेरा? बीपी लो तो कड़े का हुआ था, बस सोनू की बहू ने कितना दुखी राखण लाग रहे हैं, देख के भी दुख आवे है, और किमे कर भी नहीं सकते। अरे बेशरम आदमी सै, के कर सकां फिर उनका बता, हैं? और उसकी माँ, माँ कोनी, वो गरेवाड़ा खुद भी इसा ए सै, वो भी मेर ना लेंदा उस बुढ़िया की। माड़ी मोटी शर्म लिहाज होया करे, वो इनके सै कोनी। पीसा तै न्यारा किसे नै किमे कोनी थापते ही। इनके ना तो पीसा ए सब किमे सै। थम नू बताओ, पीसा तै रिश्ते चाल्या करें? रिश्ते तो इंसान ते ही चालते होगे। चल वा गरीब घर की है, किसे बड़े घर की नै ले आंदे, अर फेर उनका बाप इन्हें उंगलियां पर नचांदा, फेर के करदे ये? मैं नू कहूँ हूँ, माड़ा आदमी तै तो भगवान भी डरे, पर इनके गेल यो काम हो जा रे, जी सा आ जा रे, इन्हें भी अक्कल आ जा रे, बेरा पड़ जा रे, मांगे रे कै भाई हैं। इन्हें कोनी बेरा पाटे, इनके लक्षण ही इसे थे, जदे तो कोई छोरी देकर राजी कोनी था, या धोखे में आगी, या इन पर ठीक कोनी राखी जा रही। मन्ने तो नू सोच आवे सै, इस मधु के बाबू ने के सोच के घाली है या इसके? अगले की रह गई होगी कुछ मजबूरी, अर नी कौन अपनी छोरी नै नू देकर राजी है, और वो भी जिसका कर्जा देना हो। अच्छा, तो या अगला के पीसे मांगने थे इसके बाप के, अर जिब या घाली है। किसे ने सही कही है स्याणी, टोटा तो जगत में बहुत बुरी चीज बताई, बेटा बेटी ती बिकवा दे है, अर इसे लाचारी में घाली है छोरी उसने आड़े। मन्ने थारे ते बताई कोनी थी जिस दिन ये लेण गए थे, लेकिन थारे दिमाग में ही नहीं रहंदी चीज। मेरे या बात ध्यान कोनी थी कि अगला पीसे मांगे थे। थम एक बात बताओ, अपने कुणबा में कोई बड्डा छोटा कोनी के इनते समझाणिया? अरे बेशरम आदमी सैं, किसकी माने हैं। शर्म आला आदमी समझाया जा करे, शर्म आला आदमी ती कही जा करे। ठीक है, इनके लिहाज शर्म तो सै कोनी, ना कोए गाम में हिम्मत लेणी है इनकी। 20 बै तो रोले हो लिए इनके गाम में, अर सिर्फ इस पीसे का लेण देण बाबत। बेईमान सैं सुसरे कदे तो खानदानी। यो खिन्नू बेईमान है, हैं? खिन्नू का बाबू बेईमान था, इनका बुढ़ना कौन सा घाट था, उनका बुढ़ना भी इसा ए था बड़सर भी। छोड़ो चलो, इब जो होणा वो तो होगा ही। म्हारी टेंशन लेणे तै कौन सा ठीक हो जाएगा। मैं नू कहूँ थी, वो काकू हॉस्टल में, उसे पीसे पासे दे के आया नहीं? उसकी टेंशन ना करया कर तू, ऑनलाइन करवा दिए मैंने उसके पीसे, अर किमे दिया था। टेंशन तो होवै ही है। उरा गाम में कोई ऐसा स्कूल कोनी जिसमें अच्छी तरीके तै उसे पढ़ा ले। हॉस्टल में वो गेर राख्या, मन्ने नहीं बेरा, माँ की ममता तै पूछ के देखो क्यूकर रह रही मैं उसके बिना। घणी पॉलिसी ना तारे बातां की, इतनी टेंशन कर दी हो ने, यो घी बेचे कोनी, छोरा खातर राखे। समझ में आई बात? सारा घी ने बेच देगी। लुगाई तो 20 बार कह रखी सै, घी दूध बेचा नहीं करें। अजीब बात करो। दूध बेच दिया, इसा पूत बेच दिया। अरे उसके जोगा तो घी राखूं हूँ मैं, इब छोरे का भी तो खर्चा ठाणा पड़े। थम नू कोनी देखते मेरे गेल खड़ी है या, आप अपनी चलाए जाओगे। अरे फिर तन्ने के लोड़ पड़ रही है बेचण की, ना बेच्या कर। और घणा हा ना, मेरी बात सुन, उस खिन्नू होर के, सोनू होर के घाट आणा जाणा राखिए तू। मैं कित जाऊं थी, मैं तो घेर में ताण लाग रही थी जद उनके प्लाट में लखागी। हाँ, बेईमान आदमी है सुसरे। बनाया था किमे चाचू? बेमतलब में हो जाए सर। ठीक, किमे ना बना, मन्ने तो रोटी खाई थी, वा थोड़ी चटनी धरी थी, उसे में थोड़ा घी मिला लिया था, खा ले तू भी दो रोटी। और वा तन्ने बुढ़िया मिल जा ना, उसके कान्ना में को काढ दिए, केस क्यास कर देगी सुसरे अब किमे। अरे हमने क्या जरूरत पड़ रही किसी को गलत शिक्षा देने की? गलत शिक्षा थोड़ी, सही ढाल की कैद में तै लिकड़ जाए तो बढ़िया है, किमे मुकदमाबाजी करके ना 112 मिला दे फोन, आजकल तो पुलिस भाजी आवे है, किमे परेशानी हो तो बता किसे बालक ने। पर या बुढ़िया भी मन्ने तो शरीफ ए लागे सै। शरीफ है, इंसान का तो फायदा ठाया जा इस दुनिया में। इब सोऊं हूँ मैं, कदे पै पै करे, मन्ने जगा दे, बोलिए ना। राम राम चौधरी साहब। राम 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 राम। लिया पैसे? पर मैं बेटी तै मिलण आया। ये के लिया, के काम आओगे लाडू? कौन खागा इन्ने? बालक खा लेंगे चौधरी साहब, किस बात करो, कौन खाओगे? लाडू म्हारे कुत्ते कोनी खांदे। जो कहा था वो काम पूरा करया कोनी, क्यां तै कोनी करया? चौधरी साहब, पैसे बने कोनी, ना तो पैसे लेके आऊंगा। घणे दिन हो गए थे छोरी ने देखे, माला मिल आऊं, जिद आ गया था। छोरी खातर तेरा इतना कालजा पाटा था, पैसे लेंदे तेरा जी दुख पावे है, कद देगा? शर्म आओ थोड़ी घणी। हाथ जोड़ूं चौधरी साहब, पर छोरी ते तो मिल लेने दो मन्ने। पैसे दे दे और छोरी ते मिल लिए। पकड़, तेरे लाडू कोनी जरूरत मन्ने, ले जा इन्ने। चले आ जा, तो बढ़िया रहा, घर ना कोनी बड़न दी पता ना। पर मिल लूं, 2 मिनट मिलवा दो बस। क्यों मिलवा दे? घर तेरा सै, मेरा सै? घर तो थारा है चौधरी। फिर मेरी चाल यार, तेरी कौन चाल है? एक बार। तो मैं भी किमी कंधा आऊंगा। चले आ जा। क्यों माथा खराब कर रहा है? नूना चल्या जा, देवा गली रही, देख है, जा। कह दी रे, क्यों नकटा हो रहा सै? आजा साढ़े मुंह ठा ठा के ना। नू सोचा रिश्तेदारी जोड़ दी खीनू गेली, पैसे माफ कर देगा। मैं बाल पै खाल कोन छोड़ूं मैं। मौसा। हाँ भाई। राम राम। राम राम। देखो, थारे बीच में म्हारा बोलना तो कोनी बनदा, पर हाथ जोड़ के एक रिक्वेस्ट सै। के कहना चाहो बताओ? हम नू कहना चाहवे है मौसा, अपनी छोरी ने ले जाओ आड़े ते, नहीं ये उसने जिंदे जी मार देंगे। मैं समझा कोन थारी बात, थम खोल के बताओ ना, क्यों मार देंगे? जमा भोला ही रह गया, जिंदा जी तो मारे राखी सै, जमा जान तो मार देंगे। कसाई सै कसाई, बड़ने डचे, और म्हारी भीत के भीत लाग गए सै, म्हारे पै यो पाप देख्या न जाण लाग रहा। और मौसा, हमने बेरा है कि थारी मजबूरी थी या छोरी आड़े देनी। अगर हमने पीसा की जरूरत होगी ना, तो हम मदद कर देंगे। पीसा दे लेगी आठ ना माने, पर आड़े इस जेल में ते छोरी ने काढ ले जा मौसा, हम तो तने यह बात कहा। और के छोरे देश में मर गए, के पानी भरया सै, नरे हांडे सै कुआरे छोरे, नौकरी लागे ओड़े भी, आप ब्याह ले जा कौन को। बेटा, तन्ने और बात कह दी, पर तू पैसे की चिंता मत ना करे, एक फोन कर लूं। फोन ले मौसा, और झोटी बंध रही है दो, 2.5-2.5 लाख की, दोनों ने बेच दूंगा और कटड़ी पाल देंगे, और क्या होगी? और? लुगाई बतेरी कामल सै मेरे। किसी की जान बच जा। हेलो। चल, मर। के कह है, हैं? के कह है तू, हैं? घणी जबान चले तेरी, घणी जबान चले तेरी, हैं? घणी जबान चले के तेरी। के बोली तू? के बोली तू? तेरे बाप तो मिलगा। के मिल वाला लाग रहा है? नंगड़ खानदान की तू, हैं? म्हारा जीना मुश्किल तने कर रखा है, हैं? जीते से जान तो मार दूं तने। डसियो बांध, कुछ ना हुआ, डसियो बांध। तो मानी कोनी बाबू, ये इसका टेटवा भी दे। हाँ? जड़ दे खड़े खड़े के देखा। अच्छा, अच्छा। बहुत उसके हाँ। नु कह दे, हैं? नु कह, हैं? माँ, मन्ने छोड़ दो, मैं मेरे घर आए चली जाऊंगी, किसे तक कि मैं ना बताऊं। अरे ईब के बोल, हम तो सोचा तेरा बाप ही रुपये लेकर होगा वो नंगड़, इब नू का नू आ गया। ताजी तेरा समझ में कोनी आई के? मैं तेरे तो सही कहूँ हूँ। सिलेंडर का आग ला देंगे, नुका सिलेंडर पाट गया, बहू मर गई जाकर। निकल, निकल, निकल। निकल। ना माँ, ना माँ, क्या? निकल लगे हो। तू रुपया का ही भूखा था रे? हैं? पकड़ रुपये। इन्हें का भूखा था। तने क्या सोची? अरे गरीब सूं, मेरा जमीर नहीं मरा है, लेकिन कागज का टुकड़ा खातर। बाबू, ले चल मन्ने। पर हम तो काम की कवा थी ना, क्यों स्याणी? और किमी कोन कवा थी इससे? इसकी तो डोंडरे करण की आदत है, जब ताई ना डोंडरे, डोंडरे खिंडा रही है, काम का तो शट भी नहीं करती, शट भी। बस! जुबान बंद कर दियो रे। खोट की बात करो हो, खोट में तो कौन सा मन्ने बेरा पाट गया। जब खोट में नहीं हुआ तो तेरा छोरा नू चोरा की ढाल बाजे नहीं, हाँ? कर रही हो। और सुन, आज मत सता लिया, आज का पाछे जे किसे लुगाई का ने गरीब आदमी सताया कोई, नाड़ काटते आनी बाहर नहीं लाऊंगा। बांध का पगड़ियो हो गया, अक मैं इस गांव का राजा सूं। किसे गरीब आदमी की हाय नहीं लेनी चाहिए कि मेरा किच्छे जाए। बस बेटा, चिंता मत ना करे, इन कसाया धोर कोन छोड़ू तने। और इसका तो वो हाल कर दूंगा, हकियों की सोंदा भी, उठता भी, बैठता भी, इन आँखां में भी, सपना में भी मेरा चेहरा दिखेगा। और फंसा किसका है वो? नरसिंह,